नाज़रीन, अवामी न्यूज़ में ख़बरनि जो सिलसिलो जारी है। इन वक्त असीं तव्हांखे कंदकोट में ख़बर ॾींदा हलूं त कंदकोट जे शहर के साफ़ रखण लाइ माहाना करोड़ें रुपयनि जी बजट सिंध हुकूमत खां मिलण जे बावजूद भी शहर गंदगी जो वर चढ़ियल है। जॾहिं त म्यूनसिपल अमलो ख़बर खां बाख़बर शहर के मेन मॉलन में गंदगी जा ढेर ईदगाह मौला, गुलशेर मौला, मिर्ज़ापुर मौला, गरीबाबाद, गोलीमार, रेलवे स्टेशन मौला समेत केतरनि ई मॉलन में गंदगी जा ढेर पियल आहिनि। गंदगी घणाई हुजण सबबि ख़तरनाक बीमारियूं जनम वठण लॻियूं आहिनि। जॾहिं त म्यूनसिपल अमलो सफ़ाई करण में नाकाम थी चुको है। शहरवासियुनि डिप्टी कमिश्नर खां मुतालबो कंदे चयो आहे त लोकल गवर्नमेंट जे करप्ट कामूरनि खिलाफ़ कार्रवाई करे शहर जे मॉलन में गंदगी खे हटाए शहर जी सफ़ाई खे बेहतर बणायो वञे, जीअं शहरवासियुनि सुख जो साह खणी सघनि। मज़ीद खबरों और तफसीलात के लिए विजिट करें हमारी वेबसाइट www.awamiNewsHD.com।